पहले सब्सक्राइब बटन दबावल जा, ओकरे बाद बगल वाली घंटी पे दबावल जा हमारे नए वीडियो देखे खातिर। नमस्कार, भोजपुरी रसोई में आप लोगन का स्वागत बा। आज हमन के बनावल जाई वेज मोमोज। दिखने में काफ़ी अच्छा लगता और एकदम गर्मा गर्म मोमोज सॉस के साथ, चटनी के साथ तेकर स्वाद काफ़ी अच्छा होला। बतेले मुँह में पानी आ जाता। खाने में काफ़ी अच्छा होला मोमोज। आज हर जगह मोमोज मिल जाता, गांव शहर जैसन भी टाउन होकर हर जगह मोमोज मिल जाला। मगर कहीं के अच्छा लगला, कहीं के नहीं अच्छा लगला, तो काहे ना हमें घर पे ही बना के ट्राई कर लिया मोमोज। कम सामान में आज झटपट बन जाए वाला मोमोज। कौनो भी बाहर के सामान नहीं लावे, घर में सारा सामान आप लोगन के मिल जाए बनाए खातिर के। जब भी मन करे मोमोज खाए के तो काहे ना घर पे ही जल्दी झटपट बन के तैयार हो जाए। तो एक बनाए खातिर के हमें के सामान का चाहिए हम आप लोगन के बता देत बाटी कैसी बनी। लेकिन उससे पहले अगर आप लोगन के हमारा वीडियो अच्छा लगे तो अगर लाइक वाले बटन पे जरूर दबावल जाई। सब्सक्राइब ना कैले हो कि सब्सक्राइब वाले बटन पे भी जरूर दबावल जाई और शेयर भी जरूर कर जाई। आप लोगन के हमारा वीडियो कैसन लगा था कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अगर आप लोगन के मोमोज चटनी के रेसिपी चाहें तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताओ जाए। हम आप लोगन के लिए एक वीडियो भी बना के आप लोगन के सेंड करब। देखिए हमन के बनाओ के लिए चलिए शुरू कर जाओ। सामग्री में हमन के सामान चाहिए सबसे पहले मैदा। यहाँ हम 2 कप मैदा ले ले बाटी। ओकरे बाद हमन के चाहिए तेल। यहाँ हम 4 या 5 चम्मच तेल ले ले बाटी। ओकरे बाद हमन के जौन सामान भरल जाई सब्जी में उ बा यहाँ दे पत्ता गोभी यहाँ दे हम कद्दूकस के ले ले बाटी। ओकरे बाद यहाँ दे बा गाजर के बाद बा मिर्चा, शिमला मिर्च, लहसुन अदरक यहाँ दे देखल जा पेस्ट ले ले बाटी। और दूध ये देखल जा दूध ले ले बाटी। ओकरे बाद चाहिए नमक, लाल मिर्च पाउडर, यहाँ दे हम विनेगर ले ले बाटी। और एक बाद सोया सॉस ले ले बाटी। ये देखल जा सोया सॉस। तो ये सबसे हमन के बनावल जाए वेज मोमोज। तो सबसे पहले हमन के का करे बा मैदा के गूँथ लेवे बा। सबसे पहले हमन के मैदा के गूँथे खातिर के एमे हमन के 4-5 चम्मच दूध डालल जाए, ज़्यादा नहीं बस 4-5 चम्मच। उसके बाद देखिए हमन के थोड़ा सा मिलावल जाए। मिलेले के बाद अब एमे हमन के पानी से एक गूँथल जाए। तो एमे हमन के थोड़ा थोड़ा पानी करके ही डालल जाए, एक ही बार में ज़्यादा पानी नहीं डालल जाए। ये देखल जा तो थोड़ा थोड़ा पानी करके एमे के सानो जब हमन के थोड़ा से के दूध के या पानी के साथ मिला ले तो हमन के थोड़ा सा नमक डालल जाए, एकदम जरा सा। और हमन के अच्छे से मिला के दोबारा गूँथ लेवल जाए। दोबारा पानी डाला जाए थोड़ा सा हाथ में लेके। ये मन के ज़्यादा गीला नहीं करेगा, बस थोड़ा सा नरम रहे, गीला नहीं रहे ज़्यादा। एक अच्छे से हमन के गूँथल जाए। ये दिखल जा यदि मन के पानी के साथ थोड़ा आटा से ना कर थोड़ा टाइट बा तो के मन के लोई के हिसाब से थोड़ा थोड़ा तोड़ के रखल जाए। ओकरे बाद एमे हमन के अब तेल डालल जाए। तेल डाल के एक हमन के थोड़ा सा कचारल जाए। हमन के जितना अच्छा आटा सना है उतना ही अच्छा मोमोज बनी। तो एक हमन के तेल डाल के अच्छे से और कचार देवल जाए। ये देखल जा ये देखल जा ये देखल जा यहाँ पे अच्छा हमार अच्छे से सना गइल बा, अच्छे से मुलायम भी हो गइल बा। अब हमन के एक के अच्छा सा लोई कई के एक के हमन के ढक के रख देवल जाए ज़्यादा से ज़्यादा 10 मिनट खातिर, ताकि हमके आटा अच्छे से सेट हो जा। ये देखल जा हमन के आटा गूँथ के एक साइड में रख दिले बाटी। अब भगोना हमन के पानी रखल जाए गरम होए खातिर के मोमोज जन के भाप देवल जाए। अगर आपके पास स्टीमर हो गए तो ओकर इस्तेमाल कर जाए। अगर पास स्टीमर न हो गए तो घर में हमके जन भगोना और चलनी होला खाना बनाए वाला, पेठा वगैरह फारा बनाए वाला, वो अगर होगा तो वो पे आप आसानी से बना सकल जाला। जब तक हमन के अब सामान
हमन के भरे वाला सामान तैयार कल जाई, तब तक हमन के भगोना में पानी गर्म हो जाई तैयार एकदम। तो हमन के सबसे पहले पत्ता गोभी लेवल जाई, ओमे हमन के थोड़ा सा नमक डालल जाई। थोड़ा सा नमक डाल के कि हमन के अच्छे से मैश करेक बा। ये देखल ला, देखिए अच्छे से साने जहाँ कि पत्ता गोभी में पानी होला, देखिए हमन के नमक डाल के थोड़ा सा एकदम दबा दबा के हमन के साने के बाद कि ताकि जितना पत्ता गोभी पानी होकर वो निचुड़ जा। अब हम आपके के दिखा देते बाटी। देखिए एक अलग कटोरी हमन के लेवल जाए, अगर पानी निकाले करे करते इनके एक 4-5 मिनट तक अच्छे से मथल जाए नमक के साथ। अब देखल जा, ये देखल जा पत्ता गोभी में कितना ज़्यादा पानी निकलता। मैं इनके पत्ता गोभी सारा पानी निचोड़ के एकदम निकाल ले एकदम। ये देखल जा, एक अलग रख दे एकदम। मैं इनके दोबारा आधा लेके हाथ में, ये देखल जा एक हम के पानी निकाल देगा। हम के पानी वाला पत्ता गोभी नहीं बनावे एकदम। ये देखल जा, एक भी हम के पूरा निकाल लेवल जाए। ये देखल जा कितना ज़्यादा पानी में से निकल के हम के पानी की फेंक देवल जाए। अब में मन के पत्ता गोभी दोबारा डाल देवल जाए। उसके बाद अब हम के गाजर डालल जाए। गाजर डाल देवल जाए पूरा। एक बाद अब हम के डालल जाए मरचा कटल, एकदम 2 मरचा बड़ा बड़ा काट के डाल देती, शिमला मिर्च, लहसुन अदरक का पेस्ट। और उसके बाद में अब हमन के डालल जाए तेल। यहाँ तो तेल देख लीजिए, 2 चम्मच हम तेल डाल देती। तेल डालने के बाद अब हमन के डालल जाए सोया सॉस। ये देखल जा 1 चम्मच से भी कम हम सोया सॉस डालते। उसके बाद अब हमन के डालल जाए विनेगर। अगर आपके पास सोया सॉस विनेगर होगा तो डाल के बना दिल जाए, अगर नहीं होगा तभी कौन बात नहीं बा। आप ये दोनों के बिना भी आप आराम से वेज मोमोज घर पे बना सकल जाला। और अब में हम डाल ताटी नमक स्वादानुसार। में हम थोड़ा सा ऊपर से ऐड करती लाल मिर्च पाउडर। अब ये सब के हमन के अच्छे से मिला लेवल जाए। अगर आपके मन करे तो हाथ से मिला ले, मन करे तो चम्मच से मिला ले, मगर कि अच्छे से मन के मैश कर ले एक बार। तो ये देखल जा, ये देखल जा मन के भरे वाला बन के तैयार हो गई बा। अब एक मन के एक साइड में रख देवल जाए। अब मन के लेवल जाए चकला बेलन। ये देखल जा चलनी बनाए वाला, इमें हम नीचे अच्छे से तेल लगा दिले बड़ी, ताकि जब हमके मोमोज बनावल जाते में चिपके न। तो एक हमन के एक साइड में रख देवल जाए। आई देखल जा एक चकला ले लेवल जाए मन के। और उसके बाद हमन के जो ना बनावल गए आटा गूथल गई है, एक अब हमन के तोड़ के ये देखल जा छोटे छोटे लोई में काट देवे एक बार। ये देखल बस इतना छोटे छोटे मन के लोई चाहिए। ये देखल जा, ये देखल जा सारा लोई हम अच्छे से काट ले बाटी, एक साइड में भी के रख देवल जाए। अब इनमें से मन के छोटा छोटा लोई बना के, ये देखल जाए एकदम छोटा सा लोई बना के हमन के एकदम पूड़ी जैसे एक के बेले बा। मगर ये याद रहे कि हमन के बीच वाला लेयर जन होला वो मोटा ना होकर मन के बीच में एकदम पतला ही जाए। तो जौन बात मन का चकला एक के चलावल जाई तो किनारे किनारे पे चलावल जाई। अगर बेलन में चिपके लगे तो एक बार दोबारा आप पे के आटा में ज़्यादा छोटा भी नहीं चाहिए। तो ये देखल जा मन के बस इतना बड़ा ही पूड़ी बनाए बा। और एक आप मोटाई देखल जा बस इतना ही मन के मोटा या मीडियम जौन भी कह सकल जाला, इतना ही मन के बनावे बा, ज़्यादा मोटा नहीं चाहिए। देखिए हम एक साइड में रखा ताटी सारा हम ऐसे बना लेते बाटी।
ये देखल जाए इतना हम बेल ले बाटी। अभी के मन के भरल जाए या कैसे बनावल जाए वो देख लेवल जाता। ये देखल जाए ऐसे मन के हाथे पे लेवल जाए और 1 चम्मच बड़ा सा इनमें रखल जाए। 1 या 1.5 चम्मच रख के बीचों बीच मन के पकड़ल जाइए के ऐसे देखल जाए। आज जब सबसे कोने का पार्ट एक बार एक ऐसे ही दबा देवल जाए। उसके बाद दोबारा दबावल जाए, फिर दोबारा दबावल जाए, फिर दोबारा दबावल जाए। ये देखल जा फिर दबावल जाए। घुमा घुमा के हमन के ये देखल जा मन के दोबारा दबाए एक बार, फिर दबाए एक बार। ये देखल जा फिर दबा ले एक बार। ऐसा घुमा घुमा के मन के चारों राउंड तक जब तक बंद न हो जा तब तक घुमा घुमा के में हमन के ऐसे बना ले एक बार। ये देखल जा, ये देखल जा, देखल जा। ये दे मन के मोमोज के बन के तैयार हो गई बा। अब एक मन के जवन ई तेल लगा के रखल गई इनमें बनावत जल जाए और रखत जल जाए। अब दोबारा हमन के उठावल जाए। एक बार दोबारा हम दिखा देती आप लोगन के। एक भरल जाए, एक बीच सेंटर में लेवल जाए, हाथ लगावल जाए, फिर दोबारा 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 दोबारा। ये देखल जा अंगूठा से आप एक दबावत रहल जाए जहाँ भरे वाला सामान बा। दोबारा एंड दोबारा। ये देखल जा कितना अच्छा मोमोज का मन के बन के तैयार हो जाता और जल्दी भी ज़्यादा टाइम भी नहीं लगता, ज़्यादा दिक्कत भी नहीं होता भरले में, आराम से ही भरा जाता। तो हमन के सारा ऐसे भर के तैयार कर लेवल जाए। आप लोगों के मोमोज का एक डिजाइन और बता देते बाटी। हमन के एक हाथ में लेवल जाए, एक रखल जाए, दोबारा थोड़ा सा और रखल जाए। हमन के जैसे गुजिया सिर्फ बनावल जाला हाथ से, आजकल तो ज़्यादातर सब सांचा से बना लेता, लेकिन पहले सब हाथ से जन बनाता गुजिया सांचा वैसे बनावल जाए। तो पहले दोनों लेयर सटा लेवल जाए, उसके बाद हाथ से ही मोड़ा जाए जल्दी जल्दी। ये देखल ना तुरंत एक लेयर बन के मोमोज के से तैयार हो गई बा। एक डिजाइन से आप एक बना सकल जाला, जन पहला बतेली ओके भी बना सकल जाला, दो तरह के बा। ये देखल जा हम भाप वाले भगोना में के रख दले बाटी। और अब हमन के पानी भी काफ़ी गर्म हो गई बा, हल्का हल्का भाप आवे लगल बा। तब एक हमन एकरे ऊपर अब प्लेट लगा देवल जाए ताकि भाप बिल्कुल भी बाहर ना निकले। अगर ऐसे नहीं बैठा है तो आप लोगन ऐसे बैठा देवल जाए। और आँच हमन के मीडियम रही। एक हमन कम से कम 8-9 मिनट तक पका के एक बार देख लेवल जाए। ये देखल जाए यहाँ हमन के मोमोज अच्छी तरह से भपा गई बा। ये देखल जाए एकदम नरम हो गई बा, तुरंत दबी जाता। यहाँ हमन के मोमोज बन के तैयार हो गई बा। अब हमन के प्लेट में निकाल लेवल जाए। ये देखल जाए गर्मा गर्म मोमोज बन के तैयार हो गई बा। दिखने में काफ़ी अच्छा लगा था और मोमोज की चटनी के साथ इसका स्वाद और बढ़ जाए। तो आप लोगन के हमारा वीडियो कैसा लगल जरूर बताल जाए। घर पे एक बार बना के ज़रूर ट्राई कर जाए।